सरस्वती मैया की। नीक लागेला, नीक लागेला। मिक्स बाय दीपक निषाद। इनका माथे मंगट टिका बड़ी नीक लागेला, नीक लागेला। विद्या के देवी हई सरस्वती माता, इनके से जुड़ल बाटे बेटावा के नाता, बेटावा के नाता। जय हो। विद्या के देवी हई सरस्वती माता, इनके से जुड़ल बाटे बेटावा के नाता। सिर पर मुकुटवा बड़ी ठीक लागेला, इनका सिर पर मुकुटवा बड़ी ठीक लागेला। इनका माथे पर, इनका माथे पर, इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। संदीप बाबू नीक लागेला, नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। नीक लागेला। गंगा जी के जल कल सामे भराई, नारियल रखाई जामो दिया ना जलाई, दिया ना जलाई। गंगा जी के जल कल सामे भराई, नारियल रखाई जामो दिया ना जलाई। इनका हाथ में कमल बड़ी ठीक लागेला। इनका हाथ में कमल बड़ी ठीक लागेला। इनका माथे पर, इनका माथे पर, इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी ठीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। संदीप बाबू नीक लागेला, नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। नीक लागेला। पाले किताब दाए शोभेला कलम हो, राइटर त्रिभुवन लिखे महाई के भजन हो, महाई के भजन हो। पाले किताब दाए शोभेला कलम हो, राइटर त्रिभुवन लिखे महाई के भजन हो। बवाली बिपिन के पचरा सुनी मैया आवेला। बवाली बिपिन के पचरा सुनी मैया आवेला। इनका माथे पर, इनका माथे पर, इनका माथे पर मंगटिका बड़ी नीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी ठीक लागेला। इनका माथे मंगटिका बड़ी नीक लागेला। रिकॉर्डिंग बाय निषाद रिकॉर्डिंग स्टूडियो, जारंग गायघाट, मुजफ्फरपुर।